तो कसन कैसे यार गुरु, मोला लगथे सब बने बने हो। तो चला संगवारी यार, आज के हम न्यूज वीडियो ल करथन शुरू। तो फर्स्ट न्यूज ये संगवारी यार कि अपन छत्तीसगढ़ के नवा टीवी चैनल लॉन्च होवत हे संगवारी। तो ये टीवी चैनल तुमन अपन मोबाइल में कौन सा ऐप में देख सकत हो संगवारी, ओमा ला मैं तुमन ला बतात हूँ संगवारी। ये तुम छत्तीसगढ़ के नवा टीवी चैनल तुमन देख सकत हो जियो टीवी और एयरटेल में संगवारी यार। और ये टीवी चैनल के नाम हरे संगवारी यार अपन सुंदरानी टीवी, जो एमे यार जहाँ तक मोला लगत हे छत्तीसगढ़ के फिल्म या फिर मनोरंजन गाना वाना सिर्फ यही मन लॉन्च होही, सिर्फ मनोरंजन वाला। एमे कुछ न्यूज चैनल वाला, न्यूज वाला खबर नहीं आए संगवारी। तो बहुत बढ़िया खबर है यार अपन छत्तीसगढ़ के ऑडियंस मन बर कि मन अपन टीवी चैनल ला लॉन्च करत हे संगवारी। और सेकंड न्यूज ये संगवारी यार कि हम आप मन के जितना भी यार हमर नजदीकी सिनेमा घर या फिर नजदीकी शहर मन अमलेश नागेश सर मिले ला आवत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी आप सब झन हमर फिल्म डार्लिंग प्यार से नहीं पार्ट 2 ला बहुत ज्यादा आगाज में दुलार देथे, तेकर बहुत बहुत धन्यवाद सबसे पहले तो। और संगवारी हो, तेकर सेती हमन आवत हन काली 12 बजे के शो आप सब झन के साथ में देखे बर सिटी मॉल 36 बिलासपुर में। ते हम सब फैंस मतलब ऑडियंस मन संग संगवारी। तो ये हर कब आवत हे, कते टाइम में आवत हे, कौन सा समय, कौन सा डेट में आवत हे संगवारी, आप मन के नजदीकी टाकीज हॉल या थिएटर जहाँ पे अमलेश नागेश के पिक्चर डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 हर लगे संगवारी। तो बढ़िया यार अपन ला ऑफर में मिलत हे अमलेश नागेश से मिले बर। तो ये चीज़ ला तुमन देख के जान सकत हो, यहाँ पे मैं स्क्रीन में डाल दे रहा था, एमे तुमन देख के वीडियो ला पॉज करके तुमन पता कर लो कि कौन सा टाकीज हॉल में कौन सा टाइम कौन सा डेट के पहुँचत हे संगवारी। और ओकर बाद तीसरा न्यूज ये संगवारी यार कि खींच ले फोटो गाना, जैसे कि तुमन जानत हो संगवारी, हमार छत्तीसगढ़ के एक फेमस क्रिएटर या फिर जो भी समझो यार, वो हर ये गाना में काम कर रहिस। और ये गाना के जितना भी यार अपन डायरेक्टर, प्रोड्यूसर, गायक, सिंगर, ये सब झन ला यार गाड़ा गाड़ा बधाई, काबर कि ये मन के एक गाना हा संगवारी यार छत्तीसगढ़ में वायरल होवत हे और 10 लाख व्यूज क्रॉस कर गे संगवारी। तो बहुत बड़े बड़े बात है संगवारी यार कि अपन छत्तीसगढ़ के अपन सॉन्ग मन भी मतलब यार असन 1-1 मिलियन, 2-2 मिलियन व्यूज जावत हे संगवारी। और चौथा न्यूज ये संगवारी यार कि जानकी फिल्म के भाग 1 के ट्रेलर लॉन्च दिनांक 4 जनवरी 2025 के होए के रहिस भाई यार, ओला का पता का कारणवश एमन स्थगित कर दीन हे और नवा एमन डेट लॉन्च करही तो तुमन ला बताहूँ संगवारी, जैसे मोला इन्फॉर्मेशन मिली तो वैसे मैं तुमन ला देहूँ। तो पता नहीं एमन का कारणवश एमन जो दिलेश साहू और अनिकृति चौहान के फिल्म है ओला एमन स्थगित कर दीन, मतलब 4 जनवरी 2025 के एमन के ट्रेलर लॉन्च कार्यक्रम होने वाला रहिस संगवारी। और पांचवा न्यूज ये संगवारी यार कि हमार डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के डायरेक्टर गा भारती वर्मा दीदी, एकर यार कल बर्थडे रहिस भाई, तो मैं हा भुला गे रहेंव यार। तो बासी फासी वाला तो अपन भारती दीदी ला यार हैप्पी बर्थडे कहाथन, तो हैप्पी बर्थडे भारती दीदी। और ओकर बाद अपन बोलन ता छठवा न्यूज ये संगवारी यार कि हमार छत्तीसगढ़ के आन बान शान, जैसे कि तुमन जानत हो संगवारी, अपन पंडवानी क्षेत्र में देखन ना तो सबसे फेमस और फेमस गायिका कौन हरे, तो वो हरे संगवारी यार अपन तीजन बाई। और एकर स्थिति संगवारी यार असन टाइप के होवत हे, तो जब एहर बने वने रहा, एकर जो अपन फेम में रहा संगवारी, तब तो बड़े बड़े नेता मन एकर से मिले ला जाए, और जब एकर स्थिति असन हे संगवारी, तो एकर बर मिले ला कोई शायद से नहीं जाथे। तो अतकी मैं कहल चाहतन संगवारी यार, एकर से भी कोई मिले विले ला जाए यार, न्यूज चैनल वाला मन थोड़ा सा कवर करें कि एकर स्थिति असन कसन है और एकर बारे में थोड़ा सा जाने, और नेता वेता मन भी जाके थोड़ा मोड़ा अगर हौसला दी तो और भी कुछ हो सकथे यार। वो असन हालत में मतलब बुजुर्ग है ठीक है, बट एकर से कोई मिले विले जाही तो एकरो घला हौसला उपजाई हुई और का पता ठीक भी हो जाए संगवारी। तो चलो संगवारी यार, मोर आज के वीडियो आप सब झन मन ला कसन लगिस, अगर बने बने लगिस तो लाइक से सब्सक्राइब तुमन कर दोगा। तो चलो संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़।